अंतिम में करे को सारा होता उनका से कहले ई त बातें का याद कइले बड़े रे कहले कि बाप रे बाप कुल महाभारत बिगड़ गेल बा खुदा दा या हमारा मन करता कि हम शिखंडी वाले वीआईपी थी बन जाई कि बिना हथियार के भीषण के दे जान मार दी बाणे में गुठा जा खीसो बर्तन लाजो लगता इनका हे भाषा में बोले चाहिए अब इनता तहार जितना जामल बा इशारा करता इनकर गलत जगह पर होला तारा जितना जामल बा उतना हमर झरल बा वो है जाने ओकर जवाब हम ना दे ओकर जवाब ना दे न तो ओकर जवाब बहुत कटाह जवाब बा ओकर ए जना काल दिए काल ओए में कहत रहा कि इनकर भौजाई खड़ा भर मलकिनी खड़ा भर ले हो खटिया छाप में लड़ लो इशारा देखी कहत रहा कि भोरे से लाइन लगा के पान के पत्ता भीग लाला ब्लाउज में होगी पहन के कदो हमार आउट मांगत रहे कि खटे हुए पा के मार दे बिलू अपन देखन बताओ इनकर एगो भौ खड़ा बढ़िया बीडीसी में कंघी छाप में लड़ लो तो निवारा कर दो आप लोग ध्यान दें बस एक बार ज्यादा नहीं एक बार झाड़ के मार देना है जीत गई देखो बाउर बात का स्कूल ना होला 5 लाइन संस्कृत बोला कहो के 1 लाइन अंग्रेजी बोले में लगला चिल्लाए का हो हाँ तो ये है जब ना बेवकूफ व्यास के ही पता नहीं है कि सूक्ष्म रूप बना ले पहाड़ जो स्वरूप बना ले सुकर माने का होला बाबा एको को बैठल में लो कि ना नहीं खेलो इनकर सत्संग सुन के चल गेल बने अष्ट सिद्धि नौ निधि के दाता 8 गो सिद्धि कौन हो अणिमा गरिमा लघिमा महिमा ईशित्व वसित्व प्राप्ति पराक्रम 8 गो सिद्धि हो तो लघिमा सिद्धि के प्रधानता हो कि लघु रूप बना लेबो गरिमा सिद्धि के प्रधानता हो विशाल रूप बना लेबो अणिमा सिद्धि के प्रधानता हो अणु के रूप में हो जाइबो आई कहतर कि रसायन केमिस्ट्री में ही है वाला कि पहाड़ नियर हो जाई कौन केमिकल पहाड़ नियर हो जाए कौन केमिकल केमिस्ट्री में का होला केमिकल रिएक्शन कराना H2O के परिभाषा दे सकलो जल हो H2O के माने का होला जल ओकरा के डेफिनेशन अलग अलग स्टेटमेंट बता सकता है का हो काहे बताई तरह के बेवकूफ के देखो जौना के गिनती न खिया दोकरा के जाके इंटर के कैलकुलस बताओ लोग मैथमेटिक्स से नु पागल नहीं खे पागल तू बड़ कि गाय खिया लोग के बताओ हसाई प्रवचन का ना कहले प्रवचन में अरे का कहले बड़ो रह जा प्रवचन में 7 दिन रामायण के पाठ करो रह के कुंवर भैया रामायण भागवत महाभारत सब हां आ इनकर मलकिनी इनकर एगो साली आ एगो सार चारों जना सुनेलु तो जब वहां के जाए लोग नहीं पंडित जी हाँ तो ई पूछता रहे ए बाबा 7 दिन रामायण महाभारत कनी हो हमरा ई ना बुझाई न कि रावण राक्षस रहे कि राम रहले बाबा कहने की राक्षस ना रावण रहे ना राम रहले राक्षस हम बनी तोरा जस बड़का महाराक्षस के हम 7 दिन समय दे देने छोड़ा जाए तो अच्छा बाबा कहने की जाए तो बोर विदाई करो चली हम तो ये जाता रहे धोती 5000 रुपया लेके बाबा है जूरा नाटल टन ले है बाबा अब तो बाबा भीतर गरम बड़े कहले कहे छोड़ा का शिक्षा मिलल है तरह से कहले करवा ना कहूँ कौन सुग्रसेन के बंदी बना के जेल में डाल के राजा के मालिक बन गई पूरा राज पट ले लहलस हमरो मन करता 2 भाई बानी
उनको नट्टी दबा के मुआ दिए सब धन के ले ली ऊपर राम राम बाबा कहने की राम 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 ओ सारा प्रवचन डाण को देहलो तारा निमन की ने खैयात भइल में के बोर की याद भइल बा तले कर मलकिनी साड़ी ले लो ने से अवतारी चमकत बा बहली जय हो 500 रुपया एगो साड़ी जय हो जजमानी ऊ तो ठीक है बड़े जजमानी जय हो तारा का शिक्षा मिलल बा तो ऊ कहत रे करवा ना कहई द्रौपदी के 5 गो मर्द रहलो हमरो मन बाकी एगो ई बाड़े 4 गो ओहिर खोजी हम काहे करती ओ हो होते हो बोर की याद करे बड़े छी मानो राम राम तारा इनकर साली आवती है लटकावल है हाय ओ माय गॉड बाबा जी बड़ी माल 200 रुपया दे के कहले कि पढ़ा लिखल हो तू आ तो हां तू का याद कइले बड़ू कहो कि सब तो ठीक है रहल अरे वना कोमी कुंती के कुआरे में लड़का भई रहेगो हमरो मूड बकेने से ले लही जाई नहीं हरो राम राम अंतिम में करेगो सारा होता उनका से कहले ई त बात का याद कइले बड़े रे कहले कि बाप रे बाप कुल महाभारत बिगड़ गेल बा खुदा दाहिया हमारा मन करता कि हम शिखंडी वाले वीआईपी थी बन जाई कि बिना हथियार के भीषण के आहि दे जान मार दी बाणे में गुठा जा ए तरी